बिगाड़ लिहला दासा भैंस हो चारावे में बिगाड़ लिहला दासा। चुप रहा मर्दवा बुढ़ऊ, इतना अच्छा से बढ़िया से पढ़त लिखत रहनी तो हमार पढ़ाई छोड़वा के कहला कि चला भैंस चरावा, नौकरी वोकरी नहीं मिले वाली बा। अरे तो मर्दवा यो भैया तो ठीक है कहत बाटा, भैया पढ़ लिख के कौन फायदा बा जब गोबरे पाथे के बाई। पहले बतावा एको नौकरी तो नहीं मिलत बा पढ़ लिख के। सही कहत बाटा भैया, पढ़त लिखत हमार बुढ़ौती हो गई लेकिन अभी तक ले हमके नौकरी नहीं मिलल। कितना रुपया लगौनी पढ़े लिखे में हम अपने ऊपर। अरे तो दादा नहीं जनबाया जवन सरकार कुल भइल बाटी न कि कुल अपनिया लूटे के चक्कर में पड़ल बाटी, तोहरा के कहाँ से देखी है पहले बताओ। सही कहत बाटा भैया, जे जीतत बा अपनिया चक्कर में पड़ल बा, हमने के कहाँ से देखे। वैसे भी हमार मजदूर आदमी बाटी, गरीब आदमी बाटी, गरीब आदमी के पूछे वाला बा। जानता न बाटा दुनिया में का मर्दवा चच्चा तू गजब बतियात बाटा। 50,000 का भैंस रखले बाटा, कहत बाटा हम गरीब बाटी। जब मर्दे सुने गरीब ना है तो का अमीर बाटी, खाली भैंसिया रखले से अमीर हो जाई। जे चाचा जब तू गरीब बाटा ना तो भैंसिया हमरा के बेच दा, तू अमीर हो जाइबा, पैसा वाला हो जाइबा। हम पैसा दे दे, हम भैंसिया ले ले। हाँ कत्ता मर्दवा, हम पैसा वाला हो जाइए, भैंसिया बेच रहेंगे तो हमार नौकरिया लग जाए। हाँ वो साड़ी वाले 4 लाख रुपया लगवाए देला, पढ़ाई में नौकरी नहीं पौला, कपारे पर का कुल बार झड़ गया तुहर पढ़त पढ़त। जब मर्दवा बुढ़ऊ कपारे पर का बार जितना झरेला वो पैसा वाला आदमी होना, समझला कि नहीं। अब हम लागत पैसा वाला हो जाए। हाँ ससुर के नाती खात बाटा, सुखे लिट्टी बतात बाटा, अमीर हो जाए।